रायपुर में युवकों द्वारा किए गए नग्न प्रदर्शन के बाद पूरे छत्तीसगढ़ के जिलों में भी इसका असर देखने को मिल रहा है। कोरबा में छत्तीसगढ़िया क्रांति सेना ने प्रदेश सरकार के खिलाफ मोर्चा खोलते हुए कलेक्टर कोरबा के नाम ज्ञापन सौंपा। कोरबा कलेक्टर को सौंपे गए ज्ञापन में मांग की गई है कि कोरबा में भी फर्जी जाति प्रमाण पत्र बनवाकर जमीन की खरीदी कर नौकरी करने वालों के खिलाफ कड़ी कार्रवाई की जाए। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ने उस समय के एसडीएम को भी गिरफ्तार करने की मांग की है। मांग जल्द पूरी न होने पर उग्र आंदोलन की भी चेतावनी दी गई है। होश में आओ, होश में आओ। भूपेश बघेल, होश में आओ। होश में आओ, होश में। उड़ीसा, झारखंड, बिहार, वेस्ट बंगाल तरफ के, और ये 23 व्यक्ति मन के स्थायी जाति प्रमाण पत्र। जैनेंद्र जी, आज किन मांगों को लेकर आज आप लोग यहाँ पे घेराव किए और ज्ञापन सौंपे? लगातार 2 साल ले हमन जो 23 आदमी फर्जी जाति के माध्यम से जमीन खरीदी बिक्री करे हे एसीबी कंपनी कटघोरा तहसील से, ओकर 2 साल से हमन आवेदन निवेदन करत हन, छानबीन चलत हे, छानबीन चलत हे कहिके लगातार प्रदेश सरकारों म घुमात हे। ओमा 2000 एकड़ लगभग जमीन खरीदी करे गए, जेमा एसीबी कंपनी, जीटीपी, ओकर उद्योग स्थापित हे, जेकर से लगातार आंदोलन चलत हे। अभी भी अपन प्रदेश पर देखे हो, यहाँ के फर्जी जाति प्रमाण पत्र मामला ला लेकर के अभी नग्न प्रदर्शन 18 तारीख के होए। ये प्रदेश सरकार मूल निवासी ला आंदोलित करत हे, नग्न होए में मजबूर करत हे, लेकिन आज हमन आवेदन लेके आए हन, जल्द से जल्द एमा कार्रवाई नहीं होही और जो फर्जी जाति प्रमाण पत्र में जो जमीन खरीदी बिक्री करे हे और जेकर सिग्नेचर से ओमन के जाति निवास इशू होए हे, ओकर ऊपर उचित एफआईआर नहीं होही और नौकरी करने वाला मन ला बर्खास्त नहीं करही और वो जमीन ला कुर्की नहीं करे जाही, तो आने वाला समय में जिला कलेक्टर के और जो उचित जो मंत्रालय हे ओकर और भूपेश बघेल के हमन घेराव करबोन, ऐसे आवेदन लेके आज हमन आए हन। जोहार छत्तीसगढ़, मोर नाम अतुल दास महंत, जिला अध्यक्ष छत्तीसगढ़ क्रांति सेना जिला कोरबा। विषय हमन के ये है कि कटघोरा क्षेत्र म एसीबी कंपनी के द्वारा वहाँ से संबंधित जो भूभाग क्षेत्र है, वहाँ करीबन 2000 एकड़ के फर्जी जाति प्रमाण पत्र बना के रेल कॉरिडोर के नाम से कई करोड़ के मुआवजा उठाए हे, ते नाम से हम पहले विगत हमन आवेदन निवेदन करे रहेन। ओमा छानबीन समिति रायपुर और यहाँ से प्रशासनिक ओमा कार्रवाई होए रहिस हे, लेकिन अभी तक ओमा जो एफआईआर दर्ज होना चाहिए रहिस हे, जो तत्कालिक एसडीएम जो ओमा जो अपन हस्ताक्षर से कर रहिस हे, जाति प्रमाण पत्र बनाए हे, तेमा अभी तक कार्रवाई नहीं होए हे। साथ साथ में जो 23 आदमी मन जौन फर्जी जाति प्रमाण पत्र बनाए हे और जो जौन फायदा उठात हे, तेमन के ऊपर म 420 के मामला होना रहिस हे। ये विषय ल लेके हमन कलेक्टर महोदय करा आए रहेन, काबर कि अभी विगत म आप मन देखे होइहा कि रायपुर म यही फर्जी जाति प्रमाण पत्र के मामला म नग्न प्रदर्शन होए हे। त ये विषय म शासन ह अभी कार्रवाई करत हे, त हमन भी चाहत हन कि अभी 23 ठो जो हमन फर्जी जाति प्रमाण पत्र के जो आवेदन निवेदन करे रहेन, तेमा भी कार्रवाई हो। सर, आज ज्ञापन सौंपने कई लोग आए हुए हैं, क्यों पर आए हैं, क्या क्या ज्ञापन सौंपे, क्या मांगे हैं? बहुजन समाज पार्टी और छत्तीसगढ़ क्रांति सेना और एबीवीपी के द्वारा एक ज्ञापन सौंपा गया है। सभी की मांगें एक समान है कि जो भी फर्जी नौकरी के आधार पर नौकरी कर रहे हैं, उन सभी पर कार्रवाई हो और जो भी युवकों ने जो प्रोटेस्ट किया था, उन पे जो कार्रवाई हुई है, तो कार्रवाई को निरस्त करके उनकी रिहाई की जाए।